आप भी चाहते हैं कि सोनो टोन भोजपुरी का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। जा सुन तारो अब नहीं तहरा से बात होई, जब होई तब मुलाकात होई। कहवा आइब कैसे आइब, कहवा आइब कैसे आइब, हमके जगहिया बता जइहा। अरे कहाँ आवे के बा हो? मुर्गी फार्म में जब होके लगी गोरिया अनार, मुर्गी फार्म में मिले आ जाइहा, मुर्गी फार्म में मिले आ जाइहा। ना हो ओमे बड़ा मोहकी, मुर्गी फार्म में मिले आ जाइहा, मुर्गी फार्म में मिले आ जाइहा। कतनो बतिया करेलो यारऊ मन ना भरे, तहके बहिया में भरे के बड़ा मनवा करे, बड़ा मनवा करे। कतनो बतिया करेलो यारऊ मन ना भरे, तहके बहिया में भरे के बड़ा मनवा करे। बिछा दे हम दाना वाला बोरा हो, प्यारी करब लेके कोरा हो। केहू न रोके, केहू न टोके, केहू न रोके, केहू न टोके, प्यास मिलन के बुझा जइहा, बुझा जइहा। अरे कहाँ आवे के बा हो? मुर्गी फार्म में मिले आ जाइहा, मुर्गी फार्म में मिले आ जाइहा। जब होके लगी गोरिया अनार, मुर्गी फार्म में मिले आ जाइहा, मुर्गी फार्म में मिले आ जाइहा। मुर्गी फार्म में? अरे केहू देख ली तब। मुर्गी फार्म में मिले आ जाइहा, मुर्गी फार्म में मिले आ जाइहा। ललका सूट कढ़ाई वाला पहनी के हम आए, अखिया में अखिया के डाली कभर बतियाए। ए सुन लो, ललका सूट कढ़ाई वाला पहनी के हम आए, अखिया में अखिया डाली कभर बतियाए। वही रविकांत भोजपुरिया हो, करे खातिर अर्जुन अगोरिया हो। नागेंद्र उजाला होखे नहाला, सुना उजाला होखे नहाला, अंतरा के ये जतिया बचा जइहा, बचा जइहा। अरे कहाँ आवे के बा हो? मुर्गी फार्म में मिले आ जाइहा, मुर्गी फार्म में मिले आ जाइहा। जब होके लगी गोरिया अनार, मुर्गी फार्म में मिले आ जाइहा, मुर्गी फार्म में मिले आ जाइहा। अब नहीं तहरा से बात होई, जब होई तब मुलाकात हो।
कैसे आइब कहवा आइब कैसे आइब हमके जगहिया बता जई हा बता जई हा। आ जाई हो आ जाई हो अरे कहाँ आवे के बा हो मुर्गी फार्म में मिले आ जाई हो मुर्गी फार्म में मिले आ जाई हो जब होखे लगी गोरिया अनहार मुर्गी फार्म में मिले आ जाई हो मुर्गी फार्म में मिले आ जाई हो। अच्छा ठीक बा कोशिश करब।